नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज हॉकी मंतर, जे सांप चाब दिही, त ये मंतर ला पढ़ के जेमे सांप चाबे तेमेर भार बांध सकथत, भार बांध के ओला जिया भी सकथत। अउ ओकरा मंतर ला सुन। डोमी के परे बामी मुड़हेरी, पतालपुर के दाता पुरमहिन माता, नांग नांग करिया नांग धूर नांग चुनचुन नांग असड़िया खरदंगिया घोड़ा करा काका रदे साली बिक्खर चाबे होबे, मोर उठाए मुर्गी के उठाए महादेव पार्वती के उठाए, मोर उठाए चाने होबे माता उठा दे। दोस्तों, ये भार बांधे के उठा दे काथा, तेमेर भार बंधा दे के दे। जेम ला चाबे ना तेम ला दबा के ये मंतर ला पढ़ के भार बंधा दे के दे, ओमेर बंधा जाही। अब एकर विधि सुन। एकर ना कारी पिंवरी चावल में ओकर भार ला छोड़ना हे। कारी पिंवरी चावल में भार ला छोड़बे तो कारी पिंवरी ही चावल ह वो बरे के चालू हो जाही। अउ एक झन मन ये नहीं छूटे, चार आदमी रहिबे, चार पांच जतना आदमी रहि जा, आदमी ज़्यादा लगही। हॉकी मतलब एला कटना नहीं चाहिए। तो तय पढ़त ह त दूसरिया फेर उठा जाए टप ला, मतलब मंतर कटना नहीं चाहिए, सहज मत टूटे। पूरा उठा जाओ कारी पिंवरी चावल ला, जेन जगह चाबे तेन जगह मारत जा। ओमेर भंग भंग बरे के चालू हो जाही कारी पिंवरी चावल ह। इही मंतर म त छोड़ सकथत, अहीच म त बिच्छी भी उतार सकथत। बिच्छी उतारना हे त उही लाखेच ल पलट दे, बिच्छी के झार उतर दे कहिके, वो बिच्छी के झार उतर जाही। अब एकर विधि ल बतात हंव। दू ठन नरियर अउ दू बंगला पान अउ लौंग लेची, बस एकर अतने सामान हे। जय माँ काली।